ओखर एक कनिक के बाद एकदम परपर ले आवाज आइस रे। ओखर पैंट ह चिरा गिस होही भाई पुर्रू। पैंट ह चिराइस नहीं हे रे सारा। आज तक कोई टूरी ह देखे घलोक नहीं हे रे। देखई देखई किथस रे भाई, आज तक कोनो झपाए घलोक नहीं हे मोर ऊपर रे। हाय। हाय हाय। ते कोन हरस या? मोर ना मोबाइल में बैलेंस नहीं हे। बैलेंस मैं डलवा देथों ना, चिंता काबर करथस? ए, चुप बे। नहीं बा, मैं डलवाहूँ, साले मोला किहिस हे। चल रे पुर्रू, अब साले सब टूरी टूरा मन मिले ला हे तेला पकड़बो रे। चल बे, अब हमर सेटिंग नहीं होत हे त दूसर के सेटिंग ला बिगाड़बो रे। त कैसे करबो रे? सबके सेटिंग हे साले, हमर सेटिंग नहीं हे। साले सब अपन अपन वाली संग सोना बाबू करही, अउ हमन एमेर दांत ला निपोर के बैठे हन। चल बे पाको, ये साले प्यार मोहब्बत बेकार हरे रे। ये दोनों महोदय मन से कोई लड़की सेटिंग नहीं होत हे, त एकर गोठ ला सुनथन। अउ हाँ, एकर पहली वाले वीडियो नहीं देखे हो त जाके देख लो संगवारी हो। त चलो ये दोनों महोदय मन के गोठ ला सुनथन, अउ का का किथे तेला देखथन रे भाई। हाँ रे भाई पुर्रू, ये सब बाबू सोना के चोचला बेकार हे रे। वहाँ साले का दिन भर काम बुता ल छोड़ के मोबाइल में गोठियाही रे। हाँ रे भाई पाको, वहाँ साले कई झन ला देखबे त हाय जानू, हाय जानू करत रहिथे, अउ साले के पाछू डहार ले पैंट ह चिरा हे तेखर पता नहीं रहय। वाह, कई झन रेमटा रेमटा टूरा मन ला देखथो, इती फोन में गोठियात हे, अउ इती दूसरा टूरी अलग लाइन मारत हे। वाह, मैं देखे तैसे नहीं देखे होबे रे। कैसे देखे रे भाई पुर्रू? सुन हे, एक झन टूरा बे एकदम जोर से बाहिर मारत रहिस, अउ अपन सेटिंग संग गोठियात रहिस रे। त मैं केहों, एकदम लक्कर धक्कर कहाँ जात हस रे किके। त वो का किथे पता हे, एकदम जोर से टट्टी लगत भाई किथे रे। त मैं केहों, पहली हग ले रे, तहन गोठिया लेबे किके। त वो का किथे पता हे? हाँ, का किथे भाई पुर्रू, का किथे रे? भाई, वो मोर जान हरे, मैं ओला कोनो हालत में नहीं छोड़ सकव किथे रे। त वो सारा पोकर्रा ह बने खलखल ले हल्का हो जाती, तहन गोठियाती नहीं रे भाई। तहन मैं ह ओला केहों रे भाई पाको। का केहेस रे भाई पुर्रू? ले जा नहीं तिही में निकल जाही किके। त वो सारा ह का किथे, चल न रे भाई संग दे बर रे, मोर डर लगथे किके किहिस रे। त मैं केहों, त तिही ह त मोर जान हरे, ओला कोनो हालत में नहीं छोड़ो किथस। त जा सारा ओकरे संग, मैं कहाँ तोर संग झपाए बर जाहूँ। हाँ भाई पुर्रू, बने केहेस रे, बने केहेस रे। ओखर एक कनिक के बाद एकदम परपर ले आवाज आइस रे। ओखर पैंट ह चिरा गिस होही भाई पुर्रू। पैंट ह चिराइस नहीं हे रे सारा, टूरा ह पैंट में हग डरिस। वहाँ पैंट में रे। हाँ रे, सारा लेदरा ह का खा काय रहिथे, एकदम बस्सा रे। छी, साले दलिद्दर नहीं तो, ओ हगिस त ओमे ले हट नहीं जातेस रे, सारे ओला सूंघत बैठे रहेस। मैं ह दुरिहा में रहेंव बे, तभो सेंट आगे। तहन आगू का होइस रे भाई पुर्रू? त टूरा ह किथे रे, सारा जग बकही, तोर चक्कर में मैं पैंट में हग डरे हूँ रे। तहन टूरी का किथे पता हे? नहीं जानो रे भाई, घटना स्थल में मैं ह मौजूद नहीं रहूं। मैं रहूं रे भाई पाको, त टूरी ह का किथे? हंसी घलोक लगथे बे, बताथो त। हैप्पी पैंट में हग डे किथे रे। ऐसे होथे रे भाई प्यार मोहब्बत ह रे। देखत हो, देखत हो संगवारी हो, ए बुड़बक मन के गोठ ला, इखर मन से टूरी ह नहीं पटत हे, तेखर सेती अतना गोठ ला गोठियात हे। अरे रुको, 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 कहाँ जात हो संगवारी हो? अभी तो वीडियो ह खतम नहीं होए गा। चलो अभी आगू कोती देखथन, अभी तो मजा आही। त तोला आज तक कोई टूरी ह देखे घलोक नहीं हे रे? देखई देखई किथस रे भाई, आज तक कोनो झपाए घलोक नहीं हे मोर ऊपर रे। हाय। हाय हाय। ते कोन हरस या? मोर ना मोबाइल में बैलेंस नहीं हे। बैलेंस मैं डलवा देथों ना, चिंता काबर करथस? ए, चुप बे। नहीं बा, मैं डलवाहूँ, साले मोला किहिस हे। नहीं बा, मोला किहिस हे, मैं डलवाहूँ। ई टूरी ला पूछ लेथन ना, कोन ला किहिस ते? कोन ला केहेस वो बैलेंस डलवाए बर? मोला केहेस धुन ए टूरा ल केहेस? दोनों झन मिल के 2 महीना वाले डलवा देना, तहन मैं बाद में दे देहूँ। वाह, नहीं लगे ना दे बर, कतनक लगही बस बता दे मोला। अब नहीं लगे कहाथे त बने डलवा देथों ना। 1187 रुपये डलवा देना। रुक, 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 बस ए डला देथे। कुक, कुक, टिड़िंग, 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 टिड़िंग। हाँ, हाँ, नंबर बता तो वो। 9899 सूत के 99 98 उठ के। 98 99 सुत के, 99 98 उठ के। हाँ, डला गे। हाँ, देख तो वो डला गे का? हाँ, ले ठीक हे। ले त मैं जात हूँ, आय। Thank you बोल देथों ना। Thank you भैया। आय? का कहेस? Thank you भैया, बैलेंस डलवाए बर। ले, एक आध दिन तोर पैसा दे दूँ, आय? हाँ, हाँ, नहीं लगे हो दीदी, ले ते जा मस्त घर, आय। वाह, कैसे नहीं लगही? ए टूरी, मोर पैसा ल काली लान के दे देबे। हाँ भाई, काली पक्का दे दूँ, आय। वाह रे सारा, ओतना बेले प्यार मोहब्बत बेकार हे कहा, त टूरी ल देखिस तहन बैलेंस ला डलवा डरिस। तहूँ ह डलवाए बर तैयार होके रेस बे। मैं खुद नी डलवा रहितों रे सारा, तोर असन नी हों। मैं कहाँ हों सारा, बिचारी के बने बैलेंस सिरा गे रिहिस, तेला डलवा देंव, वो का हे ओमे? त रोवत काबर रे, बैलेंस ला डलवा ले रे ता। अबे वो भैया किहिस तेखर सेती रोवासी जी लग गे बे, मैं ओतना बेले मोर से पटी जही कहत रहूं। ले त मोर 500 दे त रे उधारी में। चल बा, मोर जहर अभी एको पैसा नहीं है। हाँ, टूरी ले का झन लहू आन दे, बैलेंस डलवाय ल किही त अभी 1500 के बैलेंस डलवाए बर तैयार हो जाबे। नहीं है रे भाई पुर्रू, सही कहत हों रे, मजाक नहीं करत हों, एको पैसा नहीं है भाई, रिहिस त अतना बैलेंस डलवा देंव रे। मैं जानत हों रे, सारा बैचा कहा, जी छुट्टा सन हस खुदे ते। ले ना बे, वो टूरी दिही तहन तोल दे दूँ, टेंशन काबर लेथस ते ह? वो टूरी पैसा वैसा नहीं दे रे, निपोरवा गए ते गए, तोर पैसा खवा गे। कैसे नहीं दिही? सोझ में दे लगही, टेरगा में दे लगही, समझ गेस? नहीं दे रे बाबू, मैं खुद जानत हों टूरी ल, एक नंबर के जी छुट्टिन हवे। जब जानत रहे तब बतातेस नहीं रे सारा, बैलेंस डलवाहूं ततना बेरन। महूं ह पटी जही कहत रहूं रे पाको, मैं का जानों तोला आखिरी में भाई कहि दिही कहिके रे। सब समस्या छे रे भाई, ये प्यार मोहब्बत ना बेकार हे रे। हाँ रे भाई पाको, ये प्यार मोहब्बत बेकारे छे रे। ये प्यार मोहब्बत के चक्कर में पड़िस तेन कांदा ल धरिस। हाँ, हाँ, ये प्यार मोहब्बत भारी बेकार चीज हे जी। ओहो, आज जानेंव गा। आज करेन ते करे रे भाई पुर्रू, आन दिन से प्यार मोहब्बत करबे नहीं करन भाई पुर्रू। अच्छा। हाँ रे भाई पाको, अब सीधा शादीच करबो। देखा तो संगवारी हो, ये बेवकूफ मन के कहानी ला। अभीच एक झन टूरी देखिस त एकदम प्यार मोहब्बत में पड़े बर तैयार हो गे, अउ टूरी छोड़ के चल दिस त फेर कहाथे प्यार मोहब्बत बेकार हे कहिके। एकरे सेती कहिथों संगवारी हो, प्यार मोहब्बत ले दूरिहा रहे करो। तो आज के वीडियो ह कैसे लगिस संगवारी हो, ओला कमेंट